वो बाहर के रहिस हे, अउ हमर छत्तीसगढ़ में यही दुख के विषय हे कि बाहर के आदमी मन यहाँ बन के नेता, विधायक, मंत्री बनथे अउ छत्तीसगढ़िया मन के जो कोई दुख दर्द नहीं समझे, है ना? तो वो पंजाबी हमर धमतरी का विकास करही? बीजेपी के भी रहिस हे, कांग्रेस के रहिस हे, आरी पारी एमन दोनों झन बनत आत हेबे, हाँ। लेकिन धमतरी के, छत्तीसगढ़ के कोनो विकास नहीं करत हे। सब बाहरी, मतलब ये मन परदेसिया मन के कठपुतली हे बस। हाँ। रंजन, रंजन। रंजन, रंजन। सबो जानत भाई, जब हारे के पारी त हमर छत्तीसगढ़िया ल खड़े कर दिस, अब जब बहुमत में आ गे त वो अब बहिर के ल दे दिस वो ह। अभी तो देतिस का हमर छत्तीसगढ़िया ला, वो जातिस राज्यसभा में, तब हमन ला वो ऊपर आवाज उठातिस का? हाँ। 5 साल, 15 साल, आज 23 साल हो गए छत्तीसगढ़ राज्य बने, कोन कमात हे? परदेस के आए तिहीच मन कमात हे। हमन कांग्रेस ला लाना चाहत हन। कांग्रेस काबर फिर? काय बघेल भैया हा, भूपेश बघेल हा बहुत अच्छा काम करे हे सबके लिए, गरीब मन के लिए, किसान मन के हितैषी हे। भाई मन के हे, है ना, हमर स्थानीय निवासी मन, वही मन हरे। हाँ। व्यापारी मन तो सब बाहर से आए भाई, वो मन यहाँ व्यापार करत हे। हमर छत्तीसगढ़िया भाई मन कतिक झन व्यापार करत हे, आप मन बताओ। बड़े बड़े जितना व्यापारी हे ना, थोक व्यापारी हे, एजेंसी होल्डर हे, ये सब तो बाहर के आके यहाँ बसे हे। हमर छत्तीसगढ़िया मन नान मन छोटे छोटे किराना दुकान, जनरल स्टोर खोल के बैठे हे बस, ओमन ला का फायदा हे? नांगर बइला, हाँ। हैं, अउ जनता के दिया बाती। दिया बाती। मैं एला नहीं समझेंव, कांग्रेस के नांगर बइला दिया बाती मतलब? पहली समय में पहली नांगर बइला रहिस हे, हाँ। कांग्रेस के, अच्छा। ओकर बाद जनता के दिया बाती। अच्छा। हाँ। अच्छा, भारतीय जनता पार्टी के? हाँ। अच्छा। जोहार कका हो। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। हाँ, सब। मैं पूछना चाहत रहे हो, अपन सर्वे करत हन कि हमर विधानसभा में, मतलब आपके विधानसभा में, हाँ। आपके एरिया में भाजपा आ सकत हे, कांग्रेस आ सकत हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, कोन ला आपके सियानी हिसाब से बतावा? अब एला काला बता सकूं मैं, हाँ, अभी दोनों बराबर चलत हे। हाँ। का भाजपा आ सकथे, चाहे कांग्रेस आ सकथे। हैं? एमे अभी कोई हे नहीं। अच्छा। अउ मोर एक ही जोर लगथे, मोला भाजपा वाला के आही के जोर लगथे। ऐसे काबर? काबर के अभी भाजपा हे तो विधायक रहिस का? हाँ, विधायक रहिस हे। भाजपा विधायक रहिस हे, तो ओकर काम कैसे रहिस हे? बढ़िया रहिस हे। का का काम करवाए हे? ऐसे तो बहुत काम करवा दे रहे। हमरो अभी सती 8 लाख रुपये में दिस अभी, हैं, भवन, अच्छा। में दे, हाँ। समाज में भी दे हे, पेनका समाज में। हाँ, हाँ, हाँ। ऐसे काम बहुत करा दे सो। ये गांव बर काम करवाए हे भाजपा वाला मन। रंजना साहू हरे का? हाँ, रंजना। भले वो सरपंच मन भले खा दिस हो। हाँ, हाँ, हाँ। हैं, काम अपन पूरा भरपूर देस हो। हाँ। बीच के सरपंच मन खा देथे। हाँ, त सरपंच मन ह अइसने निर्दलीय खड़े रहिन कि का पार्टी वाला? निर्दलीय वाला हे। निर्दलीय वाला। हाँ। त कांग्रेस, एकर से पहले भी कांग्रेस के रहिस हे, त वो काम वाम नहीं करवा रहिस अपन टाइम में? नहीं करवा रहिस हे। कौन रहिस हे? हाँ, तो जैसे होरा। होरा। त होरा पंजाबी हे का? हाँ, पंजाबी हे। त छत्तीसगढ़िया मन पंजाबी ल कैसे वोट दे रहे हो? हैं? अब आदमी दे दिस हो, हैं, काम करही कहिके। हम ओकर घर में गे हन, तब तेलिन सती के अंदर हमला 5 पैसा नहीं देना हे से कह दिस हो, मोर बल से जीते हो सकी। हाँ। हैं? हाँ, कभी मांगे ल जान तो उसने कहे वो। हाँ। हम तेलिन सती वाले 5 पैसा नहीं देना। त वो ओतना बेर आप मन छत्तीसगढ़िया मन नहीं कहते हो कि कतना झन पंजाबी तोला वोट दे हे अउ कतना पंजाबी हे जे हा तोला जिताए हे? अब बोला का? बिना छत्तीसगढ़िया के पावर के, बिना छत्तीसगढ़िया के वोट के वो नहीं जीते। नहीं जीत सके वो। हाँ। हाँ। अब बोला हम का अभी जैसे हर क्षेत्र में क्षेत्रीय पार्टी रथे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी यहाँ छत्तीसगढ़ में हे, त एकर का हे, आप मन के का व्यू हे एमा? वो तो जैसे नॉन पॉलिटिकल रहिस हे क्रांति सेना के हिसाब से, त छत्तीसगढ़ियावादी बर अच्छा काम कर रहिस हे, त एमे आप मन के का व्यू हे? कौन काम कर रहिस हे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बात करत होगा। अच्छा, वो ठीक है रहिस, बढ़िया रहिस हो। कोई गलत नहीं रहिस हो। हमर बर सब वो अच्छे अच्छे हे, भगवान की कृपा से सब वो अच्छा हे वो। ए दारी वो का जोहार छत्तीसगढ़ पार्टी के नाम से, अभी पॉलिटिकल नाम से आए। ठीक है ना भाई, उतना व्यवस्था करबो सबके। हाँ। आप मन के का राय हे गा? कमल छाप जीतही ना। कमल छाप। त प्योर करे हे, कमल छाप वाला हरो, समर्थक हरो? हाँ, समर्थक। समर्थक हो। आप ही समर्थक हो? हम भी, हम भी। आप? हाँ, कमल छाप। कमल छाप। हाँ। कमल छाप काबर? मोदी के कारण से या रमन के कारण से, या कि यहाँ के पसंदीदा हे वो कमल? यहाँ के पसंदीदा कमल हरे हमर। कमल काबर पसंद हे, बताओ। नहीं, शुरू से आत हे, जब से 10 कई चुनाव हो गए, मतलब मोदी जी से, एहे से कमले में देत आत हे। हाँ, हाँ। हाँ, पंजा ल देबे नहीं करे। हाँ, हाँ, हाँ। इंदिरा गांधी तब बोले, कमल फूल देत जात हे। हाँ, सही बात। कट्टर कांग्रेसिया कथे, किसे कट्टर बीजेपी हरे का? कांग्रेस जीतत रहिसे। हाँ, हाँ। तब बोल कमल देत आत हे मने। अच्छा, अच्छा। नांगर छाप पहली रहिस सब। 60 साल तक राज करिस कि नहीं करिस? अब नए पार्टी देखबे का जी? है नहीं का? हाँ, तो धीरे धीरे ओकर बहुमत बढ़त जाथे ना भाई। हाँ। कमल के बहुमत पूरे देश में हे गा। देश में आज के डेट में होइस ना भाई, 10 साल में, 60 साल तो पहली नहीं रहिसे। एकर बाद दिया बात रहिसे। हाँ। कांग्रेस के नांगर बइला, हाँ। हैं, और जनता के दिया बाती। दिया बाती। मैं एला नहीं समझेंव, कांग्रेस के नांगर बइला दिया बाती मतलब? पहली समय में पहली नांगर बइला रहिसे, हाँ, कांग्रेस के, अच्छा। ओकर बाद जनता के दिया बाती। अच्छा। हाँ। अच्छा, भारतीय जनता पार्टी के? हाँ। अच्छा, बाद में छाप चेंज होइस। ये पूरा चेंज होइस अभी। अच्छा, अच्छा, हाँ। एला नहीं जानत रहे। अच्छा। अब तुमन नहीं जानो भाई, हमन जानत हन भाई। आप मन बताओ भैया, भाजपा का? हमन कांग्रेस ला लाना चाहत हन। कांग्रेस काबर फिर? काय बघेल भैया हा, भूपेश बघेल हा बहुत अच्छा काम करे हे सबके लिए, गरीब मन के लिए, किसान मन के हितैषी हे। बहुत बढ़िया, जो पुराना संस्कृति रहिस हे, ओला लाइस हे ओहा। अउ ओंकार साहू ल जिताना हे। ओंकार साहू काबर? काबर के अगर छत्तीसगढ़िया संस्कृति लाए हे तो क्रांति सेना वाला मन भी लाए हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी। हाँ, तो क्रांति सेना वाला मन ला भी थोड़ा सा टाइम लगही आए बर, काहे नया हे पार्टी हे, और जो पुराना पार्टी हे ओला पहली देखे जात हे, ऐसे हे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। मतलब आप मन हा पहली छाप देख के, अभी छाप देख के वोट दुहू? नहीं, अब का हे, अभी ओंकार साहू हे कि नया हे, अब मुलाकात भी नहीं होए ओकर से, लेकिन अब पार्टी लेवल के हिसाब से बघेल काम अच्छा करे, एकर वजह से ओंकार साहू ल जिताना चाहत हन। अच्छा, अच्छा, आपके हिसाब से भैया? अरे, त एती लजाथो काबर का? त बोलना का ते। बता भाई। हमन ओंकार साहू ल जिताबो भैया। कांग्रेसिया? हाँ। ऐसे तो नहीं हो कि ठेठ कांग्रेसिया हो तुमन? हाँ, ऐसे कोई नहीं, हमन आदमी देख के ही वोट देथन। अच्छा। जब हमन ला कोई जचथे कि हाँ, एला देना चाहिए वोट, तो ओकर हिसाब से देथन वोट। आने का सियान? ओ, नहीं आया। आओ। जय जोहार गा। जय जोहार। आपके धमतरी में आप जो विधायक रहिस हे, अभी विधायक कौन रहिस हे, रंजना? हाँ। कैसे रहिस ओकर काम धाम? बने रहिस हे। का का काम करवाए? का काम हे, शहर के हर काम होए ना। एकर से पहले कांग्रेस के प्रत्याशी रहिस ना, कांग्रेस के आदमी विधायक रहिस हे, तो वो काम करवाए रहिस हे? हाँ, हाँ। तो आपके एरिया में कौन ला वोट देवत हो आप? अब देखबो वो दिन। भाई? वो दिन देखबो, कस का वोट देने हे ते दिन। तभो ले काकर ज्यादा दिखत हे? अब काला कब ये काकर ज्यादा दिखत हे, दोनों झन के चलत हे। आप बताओ भैया, काकर चलत हे, मतलब, कौन, अभी अपने अपने तरफ से कर रहे हैं सब, हैं? निर्दलीय मन ला। निर्दलीय कौन ला? सबो ला, कोई भी निर्दलीय देना है वोट। एक वोट ला एक झन ला कही थी। ना भाजपा लेना है, ना कांग्रेस लेना है, निर्दलीय वोट देना है। निर्दलीय में तो दो तीन झन है ना। और निर्दलीय नहीं है, अभी नया पार्टी जो है जोहार छत्तीसगढ़ पार्टी वाला है। तो कैमरा में खिंचा दो। हाँ, जा दो। बताओ ना भैया। सभी अपने अपने तरीके से भिड़े हैं। देखो जो जीतता है, समझ लो, मतदाता उसी को पसंद किया। है नहीं? कौन ला वोट देवत हो? कौन ला वोट देवत हो? हैं? वोट कौन ला देत हो? देबो जी। जेल देख हो, जेल देबो ना बाबू। कैसे? जेल देख हो, जेल देबो। आप बताओ, तो आपके एरिया में कौन ले जाते वोट? सब जाते कांग्रेस में जाते, कांग्रेस में जाते, कांग्रेस में। कांग्रेस में? हाँ। काबर? कांग्रेस काबर? भाजपा काबर? काबर करे, कैसे करे? पार्टी काबर? सब प्रचार करत हे ना, सब एकदम धुआंधार, तेकर सेती। हाँ। हाँ। नहीं तो प्रचार में मत जाओ ना का। काकर काम अच्छा रहिस हे? विधायक कांग्रेस तको रहिस हे, बीजेपी तको रहिस हे, काकर काम अच्छा रहिस हे? काम, कांग्रेस के काम अच्छा रहिस हे। अच्छा रहिस हे, का का करवाए? सब करवाए, पूरा रोड मन देख ना, सब पड़े पड़े हे मस्त। कौन रहिस हे विधायक कांग्रेस के टाइम? कांग्रेस के विधायक में रहिस हे, गुरमुख सिंह होरा रहिस हे, वो हार गे रहिस हे। वो छत्तीसगढ़िया हरे? हाँ, छत्तीसगढ़िया है, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया है अभी। छत्तीसगढ़ में है तो छत्तीसगढ़िया नहीं हो जाएगा? छत्तीसगढ़िया अच्छे वो ना भाई। और कमरछठ ला मनाथे? मनाथे नहीं मनाए, वो जानी, हमन का जानबो भी है, है नहीं? अच्छा, एक बात बताओ, पंजाबी आदमी ह खड़े हे, बिहारी आदमी खड़े हे, ठीक है, और छत्तीसगढ़िया खड़े हे, तो अगर कोई नेता है तो पंजाबी आदमी पंजाबी के पहली सपोर्ट करही कि छत्तीसगढ़िया के? अब हम पंजाबी पंजाब के नोहे, कहीं के नोहे, वो छत्तीसगढ़ में पूरा ओकर जायदाद है, सब चीज है छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के ही कहने। अंग्रेज मन तो 200 साल ले रहिन हे गा छत्तीसगढ़ में, अच्छा, भारतीय हो पाइन का? अब देख भाई, वो रहने वाला जाने, वो जाने, पर का जाने, भारतीय जनता रही ना भाई, है नहीं, भारत जनता पार्टी रही, का है? नहीं, तो हमर छत्तीसगढ़ है, जैसे पंजाब है ना, तब वहाँ पंजाब में पंजाबी मुख्यमंत्री रहथे, पंजाबी नेता रहथे, कोनो छत्तीसगढ़िया नहीं रहे। वैसने हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया होना चाहिए कि नहीं, ये ला बता। छत्तीसगढ़िया रहना है भाई, कैसे नहीं रही? छत्तीसगढ़ कैसे पंजाबी विधायक बना के बैठे हो? विधायक नहीं है अभी, वो परुआ में रहिस पहले। नहीं, रहिस ना। हाँ, हाँ। मंडिक साहब से बात करो ना, वो बताइए। आप बताओ भैया, आपके एरिया में कौन जाते, भाजपा या कांग्रेस? नहीं, हम लोग तो भाजपा ही है। भाजपा ही है। अब कर्जा माफ हो चाहे मत हो, फिर भी देना है अपने को। अच्छा। जी हाँ। त का, तभो ले आप भाजपा से सपोर्ट करथो कि ओकर काम देख के देथो, छाप देख के देथो, काम देख के? नहीं, नहीं, भाजपा, भाजपा, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी। आप वही बताओ है। भैया। भाजपा। भाजपा, भाजपा। आप बताओ भैया। सुनिए सर, जो मैं बता रहा हूँ ये चीज़ आप ध्यान से सुनना, ध्यान से सुनना इस बात को। यहाँ जो भी वोटर जाता है ना, एक मिनट। हाँ, बताओ। यहाँ जैसे आप नहीं बोले कि छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री होना चाहिए, मैं मानता हूँ इस बात को। हाँ। लेकिन यहाँ क्या करते हैं, यहाँ के व्यापारी लोग, अभी ऊपर में कांग्रेस का सत्ता शायद बैठ रहा है ऊपर मुख्यमंत्री के लिए, लेकिन यहाँ ना कांग्रेस पूरा छिंदी मड़वारी जो है ना, पूरा एक तरफा बीजेपी को देगा, क्योंकि यहाँ ना विकास नहीं होना चाहिए, उन लोगों का कहना है। आज तक वो रोड नहीं बना है अभी तक, कब से टूटने वाला था, कहाँ से सदर लाइन, आज तक नहीं टूटा है। तो यहाँ का जो जनता है ना, अपन छत्तीसगढ़िया ना, सब इधर उधर कर लेते हैं, लेकिन व्यापारी लोग है ना, वहाँ ना बैठेगा दूसरा तो यहाँ दूसरा को बिठाता है, हमेशा ऐसे करता है। और इस बार भी ऐसे ही होने वाला है। त भैया, मोर पूछना बस अतकी हे गा कि अगर हमर छत्तीसगढ़ हरे, तो हमर छत्तीसगढ़िया नेता काबर नहीं? सिंधी मारवाड़ी मन अगर व्यापार करे, तो मन व्यापार करे, नेतागिरी छत्तीसगढ़िया मन करे। तो छत्तीसगढ़िया मन नेतागिरी नहीं कर पात ना, दबा के रख चुके हैं यहाँ। तो वो समय अलग रहिस हे, जब आदमी जागरूक नहीं रहिस, अब तो जागरूक हो गए ना। और जागरूक है, लेकिन अभी बीजेपी और कांग्रेस है यहाँ का, दोनों छत्तीसगढ़िया है। हाँ। रंजना साहू भी है, ओंकार साहू भी है। हाँ। लेकिन यहाँ के व्यापारी ये चाहत है कि यहाँ बीजेपी आही और ऊपर कांग्रेस बैठी, तो यहाँ विकास नहीं होय, हमेशा ऐसी होते हैं। और ये सब इन्हीं लोग करते हैं व्यापारी। तभो ले यहाँ कौन आ सकत हे, भाजपा, कांग्रेस या जोहार छत्तीसगढ़ पार्टी? बीजेपी। हाँ। बीजेपी तब मैं सुने ला मिले हे कि अभी जो विधायक बीजेपी के ही हे, अउ ओकर काम अच्छा नहीं हे कि एक दू झन मन बोले भी हे। हाँ, लेकिन मुश्किल है, क्या है यहाँ व्यापार लोग ना उसी को दे रहे हैं। भाजपा सपोर्ट करें। हाँ, भाजपा को। जितना छिंदी मड़वारी है। सिंधी मारवाड़ी की बात छोड़ो ना, छत्तीसगढ़िया मन का कौन ला सपोर्ट? और तो आधा बढ़ गया है ना। सिंधी मारवाड़ी में इतना जनसंख्या नहीं है कि एक विधायक खड़े कर पाए। सर, लेकिन ये दोनों छत्तीसगढ़िया है, तो आधा आधा ऐसी हो रहा है, तो धमतरी की जनता करे। जब छत्तीसगढ़िया आदमी जेला सपोर्ट करी वो जीती। नहीं, नहीं, वो व्यापारी लोगों के ऊपर है इस बार का, मैं बता रहा हूँ आपको, पक्का ध्यान में रखना बस। जय हिंद। कितना संख्या होही सिंधी मारवाड़ी मन के? कम से कम यहाँ के 1 लाख से कम नहीं है वोटर है। नहीं, सिंधी मारवाड़ी मन कितना होही? मारवाड़ी की बता दो, जो 40 वार्ड के वोटर है ना, 1 लाख के करीब। छत्तीसगढ़िया मन कितना होही? वो 1 लाख से ऊपर है। आधा, आधा नहीं है ना जी। 1,20,000 है। आपके एरिया में भाजपा? जी हाँ जी। जय जोहार। आगे ही है, आगे ही रहेगा। जय जोहार गा। जय जोहार। आपके एरिया में कौन ला सपोर्ट करत हो, भाजपा ला, कांग्रेस ला, जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला? अब ए बार तो हमन कांग्रेस ला सपोर्ट करत हन और भूपेश बघेल ला और एक बार मुख्यमंत्री बनाना चाहत हन। भूपेश बघेल ला एक बार मुख्यमंत्री काबर बनाना चाहत हो? वो का है, ओकर कार्यकाल बढ़िया है, भूमिहीन ला भी पैसा देथे। आज तक कोई भी मुख्यमंत्री बनिस, बाकी जो भूपेश बघेल सोचे वैसन टाइप के दूसरा अन्य मुख्यमंत्री मन सोच नहीं रखे है। ऐसे दो तीन ठन बात बताओ जो अच्छा काम करिस, जो आप ला अच्छा लगथे। इसमें भूमिहीन ला पैसा देथे, हाँ, है ना? और समझ जा, बहुत से यानी कि इंग्लिश मीडियम है, स्कूल खोलिस हे, जेम गरीब बच्चा अपन पढ़ सके, हाँ। है ना? हाँ। और ऐसे बहुत से अच्छा काम करे है। ऐसे तो नहीं है कि आप प्योर कांग्रेसिया सपोर्टर हो? कांग्रेसिया नहीं, जे अपन ये देखथन कि आदमी अच्छा है, ओला वोट देथन। हम ना कांग्रेस हन, ना भाजपा हन। तो आपके गांव में का का विकास करे? कांग्रेस से कुछ होय हे जब कांग्रेस के प्रत्याशी रहिस तब? है? कांग्रेस के विधायक यहाँ रहिस हे, तो कुछ होय रहिस हे आपके गांव में? अपन गांव में अभी तो नहीं हो रहिस हे। हाँ। ठीक है। जय जोहार। जय जोहार। जय जोहार भैया हो। जय जोहार, जय जोहार। भैया हो, आपके एरिया में अभी विधायक कौन है? अभी हमारे विधायक में, धमतरी विधानसभा में रंजना टिपेन साहू जो है विधायक है, बीजेपी से हावे वो ह। अभी ओकर काम कैसे रहिस हे? धमतरी में वैसे देखे जाए तो कुछ काम नहीं होय हे, मतलब का काम होय हे वो तो खुद नहीं बता सके आज तक। अगर ओला पूछबो ना, अगर सामने में ही, तो खुद अपन काम ला नहीं बता सके, तो हम का बता सकबो कि वो का काम करे? तो भैया, जैसे कि अभी एकर से पहले कौन विधायक रहिस हे? मतलब रंजना के, अभी रंजना है ना विधायक? हाँ, अभी ओकर से पहले कौन विधायक रहिस हे? ओकर से पहले गुरमुख सिंह होरा रहिस हे विधायक। वो पंजाबी रहिस हे? हाँ, वो बाहर के रहिस हे। और हमारे छत्तीसगढ़ में यही दुख के विषय है कि बाहर के आदमी मन यहाँ बन के नेता, विधायक, मंत्री बनथे और छत्तीसगढ़िया मन के जो कोई दुख दर्द नहीं समझे, है ना? तो वो पंजाबी हमर धमतरी का विकास करी? पंजाबी से पहले कौन रहिस हे? विमल चोपड़ा कुछ रहिस हे का? कौन चोपड़ा? कोई भी रहिस हे, बीजेपी के भी रहिस हे, कांग्रेस के रहिस हे, आरी पारी एमन दोनों झन बनत आत हेबे, हाँ। लेकिन धमतरी के, छत्तीसगढ़ के कोनो विकास नहीं करत हे। सब बाहरी, मतलब ये मन परदेसिया मन के कठपुतली है बस। हाँ। है ना? मैं अभी अउ पब्लिक से बात करत रहे हूँ तो बोलत रहे व्यापारी मन भाजपा ल सपोर्ट करत हे तो वही जीतिस हे कहत हे। तो ओकर मन के जनसंख्या कतना है व्यापारी मन? देखो, व्यापारी मन के अधिक जनसंख्या नहीं है, है ना? ये छत्तीसगढ़ जो है किसान के है, मजदूर के है, श्रमिक भाई मन के है, है ना? हमारे स्थानीय निवासी मन वही मन हरे। हाँ। व्यापारी मन तो सब बाहर से आए भाई, वो मन यहाँ व्यापार करत हे। हमर छत्तीसगढ़िया भाई मन कतिक झन व्यापार करत हे, आप मन बताओ। बड़े बड़े जितना व्यापारी है ना, थोक व्यापारी है, एजेंसी होल्डर है, ये सब तो बाहर के आके यहाँ बसे है। हमर छत्तीसगढ़िया मन नान मन छोटे छोटे किराना दुकान, जनरल स्टोर खोल के बैठे हैं बस, वो मन ला का फायदा मिला? कुछ फायदा नहीं। ये चीज तो हमर पूरे छत्तीसगढ़ में है ना, रायपुर में, मैं जहाँ जहाँ पे हमन न्यूज ले बर जावत हन, वहाँ वहाँ पे यही चीज है कि हमर छत्तीसगढ़िया मन पाछू है। तो हमर छत्तीसगढ़िया मन अगर धमतरी के बात किया जाए तो राजनीतिक क्षेत्र में काबर आगे नहीं बढ़ पाई? राजनीतिक क्षेत्र में हमर, मतलब धमतरी में या छत्तीसगढ़ में बोले जाए तो केवल और केवल आप जैसे बोले हो ना, व्यापार के बात करे हो, तो ये मन व्यापार के नाते आइस, जैसे अंग्रेज मन आइस ना, व्यापार करे बर आइस और देश में शासन करिस, लूटपाट करिस, वैसने ये मन हमर छत्तीसगढ़ में करत हे बे। और हमर छत्तीसगढ़िया मन, मतलब कुछ छत्तीसगढ़िया मन ऐसे है जो समझ नहीं पात रहिस हे ओकर मन के कूटनीति ला, है ना? ओकर कारण हमेशा धोखा में रहिस हे और धोखा खाइस। ओकर कारण अब ये जोहार छत्तीसगढ़ पार्टी जो क्रांति सेना बनाए हे, हमर मन के ओला समर्थन करत हन और छत्तीसगढ़ में ओकरे सरकार बनाबो, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार बनाबो। आप बताओ भैया, आपके एरिया में विधायक कैसे काम रहिस हे, का रहिस हे, बताओ। अब हमर धमतरी के दुर्भाग्य ही कहे जा सकथे, खाली विधायक बनथे, ओकर बाद तो अपन जो एकदम नॉर्मली चीज है, तहू ला तो नहीं करा, खाली फोटो खिंचाओ, वो प्रचार करो अपन, वही वाला हरे। अतका दिन हो गए हमन देखत हन, 20-25 साल हो गए। ज्यादातर तो पूरा परदेसियाच मन विधायक बने ही है। हमर स्थानीय में तो नहीं है, बने रहिस हे, तहू कोई काम के नहीं रहिस हे। त होरा जी जब विधायक रहिस हे, त का का विकास होइस? कुछ होइस? कोई विकास नहीं होइस भाई, वो अपन विकास करी, हमर विकास का? अरे तो हमर यहाँ के वो आदमी नो हरे गा, छत्तीसगढ़ के गा, जो हमर ना दुख पीड़ा समझ सके वो हा। नहीं, हमर छत्तीसगढ़ के आदमी तो हमर दुख पीड़ा समझ नहीं त छत्तीसगढ़िया मन ही वोट दे रहिन तो तब तो वो जीते रहिस का जी? वही तो है ना, हमर मन के दुर्भाग्य है कि हमन हा हमेशा हमन बाहिर के आदमी ल बढ़ावा देथे, लेकिन नॉन छत्तीसगढ़िया आदमी ला यहाँ धमतरी के जनता काबर ओला विधायक बना रही? अब वो अब दुर्भाग्य कहे जा सके या नासमझी, अब धीरे धीरे जागरूक होत हे हमर आदमी मन ह। अब जानत हे, काबर अतका दिन हो गया मैं देखत हन, कोई भी अपन, मतलब, अपने काम ला करिस, वो ह हमर लिए कोई काम नहीं करे हे। अब इही नाम से हमन अब सोच रहे हन, हमर स्थानीय ला हमन जिताबो अउ स्थानीय विधायक बनाबो, त हमर ना दुख पीड़ा ला समझही। हमर छत्तीसगढ़ में ना दुए चीज होथे, या तो भाजपा हा विपक्ष में रही, तब बीजेपी हा सत्ता में खाही, जब बीजेपी हा विपक्ष में रही, त कांग्रेस खाही। त अभी जैसे जोहार छत्तीसगढ़ पार्टी आए हे, त एकर कतना लगत हे आप मन ला, का सकत हे? तो बहुत ज्यादा ही लगत, काबर अब जागरूक हो गए, सब जाने शुरू कर डरिस, जान डरिस। हाँ। कांग्रेस पार्टी घलोक अभी सत्ता में रहिस हे, हाँ। सब जानत हे, तीन झन ना राज्यसभा भेजे के पारी से, तो बहिर के भेज दिस हो। है का, हमार ना छत्तीसगढ़ में नेता नहीं है क्या जो बहिर के राज्यसभा भेजते हो? राज्यसभा सांसद, हाँ, तीन झन ला भेजे रहिस हे, तुलसी हो गए, हाँ। वो पंजाबी रहिस हे, अउ यूपी के दू झन रहिस हे। रंजन, रंजन। रंजन, रंजन। सबो जानत भाई, जब हारे के पारी त हमर छत्तीसगढ़िया ल खड़े कर दिस, अब जब बहुमत में आ गए त वो ह बहिर के ल दे दिस वो ह। अभी तो देतिस का हमर छत्तीसगढ़िया ला, वो जातिस राज्यसभा में, तब हमन ला वो ऊपर आवाज उठातिस का? हाँ। 5 साल, 15 साल, आज 23 साल हो गए छत्तीसगढ़ राज्य बने, कोन कमात हे? परदेस के आए तिहीच मन कमात हे। हमन ला इतना का बोलथे ना, रोजी मजदूरी अउ झंडा दरी उठइया रहन हमन ह। अब हमन आज जाग गे हन, अब हमन झंडा उठाबो, काकर बर उठाबो? हमर छत्तीसगढ़ महतारी बर उठाबो, अउ हमर छत्तीसगढ़िया ला हम जिताबो। हमर जोहार पार्टी आज ना पार्टी बन गए, कल छत्तीसगढ़ क्रांति सेना 10 साल हो गए, आज इतना मेहनत करत हे, ओकर परिणाम हरे आज। नहीं, पार्टी के बारे में मत बोलो, पब्लिक के टाइप से जाना। हाँ। भैया, आप जैसे बताओ कि आपके एरिया में आपके हिसाब से का काम हो रहिस हे? कुछ काम नहीं है। रंजना जी रहिस हे, होरा जी रहिस हे, ओकर से पहले निर्दलीय चोपड़ा खड़े रहिस ना, चोपड़ा भी एक टाइम। इंदर चोपड़ा। इंदर चोपड़ा कुछ रहिस हे, वो बहुत समय पहले रहिस हे। त ए समय बीजेपी जितानो वो निर्दलीय? नहीं, नहीं, निर्दलीय, बीजेपी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो इस पूरा विधायकी में धमतरी के विकास होए कि नहीं होए? कुछ नहीं है, धमतरी 20 साल पीछे चल रहे हैं। ऐसे काबर? यहाँ के नेता मन सिर्फ अपने पेट भरथे, पर प्रांत ले आए हे, छत्तीसगढ़ के दशा दिशा सब ला बिगाड़ के रख दिस। जल जंगल जमीन जैसे कि अभी बीजेपी अउ कांग्रेस हमर छत्तीसगढ़ में हमेशा से चले आथे, तो ए दारी नवा पार्टी जो आए हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, ओकर का आप मन के का व्यू दिखत हे, का हो सकत हे? नहीं, छत्तीसगढ़िया अच्छा विकल्प हो सकत हे। अच्छा विकल्प है ये। ऐसे काबर? भाई, हमारा जो जोहार पार्टी अभी जो बने हे, वो ह स्थानीय ल पहली प्राथमिकता देथे। अब ओकर देखा सीखी अभी मैं सबके सब ना छत्तीसगढ़िया मन ला टिकट देके शुरू कर डरे हे। अब वो सोचथे कि ना हमन ह गांव घर के ना देबो, तहने आदमी मन खिंचाही, काबर जान डरिस ना, परदेसिया मन से एकदम तंग आ गए छत्तीसगढ़ के मन ह। तो अब वो दोनों पार्टी ह पूरा स्थानीय मन ला टिकट देके शुरू करे, तो मन ह ओकर बात थोड़ी मानही। नहीं, मतलब हमर बात नहीं माने वो ह, वो बात मानही ओकरेच बात नहीं, काबर ऊपर में तो उही मन बैठे हैं ना। नहीं, भले हमर स्थानीय आदमी भले दे वो ह, लेकिन वो का मुहरज बन के रही। ओकर से अच्छे ना तो हम ना से जे हिसाब से देखा है, ते हिसाब से बहुत जागरूक होथे आदमी मन ह, वो अच्छा मतलब ना मतलब सपोर्ट घलोक मिलत हे। लोगन मन से का अपील करू आप? लोगन मन से तो हमर यही अपील है कि छत्तीसगढ़ ला हर देश में, हर स्टेट में एक क्षेत्रीय पार्टी हेबे। हमर महाराष्ट्र चल दो, महाराष्ट्र में क्षेत्रीय, तृणमूल में, पंजाब में भी, हर जगह है। तो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद पार्टी रही, एला हम सब समझा। आप मन के समर्थन है जोहार छत्तीसगढ़ पार्टी? हाँ, हमार समर्थन। बिल्कुल, बिल्कुल। काबर हमर स्थानीय, वही हमर दुख पीड़ा समझ सकथे। अउ अभी ओकर लिए बहुत प्रयास भी करत भाई, हर चीज काम में मतलब ना, अब देखथन तो ना तो सरकार ह तो खाली नहीं दारू बेचे लेथे, दारू बेचे में पड़े अउ कुछ नहीं है। अउ हमर स्थानीय जेकर जेला देखत हन जो विधायक के चुनाव लड़त हे, वो बेचारा ह तो मान के चलो आज 20 साल हो गए, हमर स्थानीय बर बहुत बहुत ज्यादा ही मतलब ना काम करे भाई। जो दारू भट्टी है, यही दो तीन ठिक तो दारू भट्टी ना भैया के ही मतलब ऐसे हटे है। कहीं भी मन तो ना ऐसे हो गए कि ना कहीं भी ना लेके ना भट्टी खोल देने वाला हिसाब है। आपके का कहना है? देखो, का है, स्थानीय मुद्दा तो हमर बहुत सारा है जो आज तक कोई पार्टी भी नहीं कर पाइस पूरा। और दूसरा चीज ये है, जोहार छत्तीसगढ़ पार्टी ल हमर समर्थन ए सेती हेबे, वोट ए सेती देबो कहात हन। काबर कि जो हमर जो छत्तीसगढ़िया संस्कृति है, है ना, छत्तीसगढ़िया संस्कृति के पूरा एकदम पूरा पूरा हमला करत हे परदेसिया जो संस्कृति है। कांग्रेस तो अभी बहुत उठावत हे बात ला के छत्तीसगढ़िया फुगड़ी खेलत हे, गेड़ी खेलत हे। कांग्रेस में केवल एक झन हे, भूपेश बघेल जो हे, लेकिन वो भी तो दिखावा के लिए करत हे। वोट खींचे बर। वोट खींचे बर करत हे, है ना? ओकर से पहले वो नहीं करत रहिस हे। छत्तीसगढ़ महतारी पूजा नहीं होवत रहिस कोई जगह, छत्तीसगढ़ महतारी की स्थापना नहीं होवत रहिस हे। जब क्रांति सेना जब स्थापना करे के चालू करिस ना, तो वो डर में, जो राजनीतिक जो डर होथे ना, वो कि भाई वोट, वहू मन ला समझ में आ गे कि छत्तीसगढ़ के जनता जागत हे करके। छत्तीसगढ़िया, ठेठ छत्तीसगढ़िया सपोर्टर होतिस त राज्यसभा सांसद बिहारी दूसरा मन ला नहीं भेजते। हाँ, बिल्कुल, बिल्कुल वही बात है ना। तो भाई वो तो छत्तीसगढ़िया है ही नहीं है, वो केवल दिखावा के लिए करत हे, ओकर अंतस में नहीं है, ओकर दिल में नहीं है कि छत्तीसगढ़ियावाद है। छत्तीसगढ़ियावाद ओकर दिल में रहतिस तो वो करतिस, वो तो खाली राजनीति करत हे। ओकर जो आसपास है पूरा बिहारी है, यूपी है, ओकर मंत्री मन तो सब वही है। वो कौन सा छत्तीसगढ़िया है? छत्तीसगढ़िया बनाओ ना मंत्री भाई। आप में अगर आप छत्तीसगढ़िया हो, छत्तीसगढ़ियावाद के सोचत हो, तो छत्तीसगढ़िया में का विधायक नहीं है का? ओकर कांग्रेस में का छत्तीसगढ़िया विधायक नहीं है? अभी जैसे कि अभी आप ये ताजा उदाहरण देखो तो भिलाई में जो दोनों प्रत्याशी है कांग्रेस बीजेपी के, दोनों के दोनों बिहारी। हाँ, तो भाई, ये मन ला तो भगाए ल पड़ही ना, समय आ गया, अब छत्तीसगढ़िया तो जाग गए है। नहीं तो, ये चीज तो दोनों करत हे, कांग्रेस और बीजेपी दोनों करत हे। का चीज करत हो मन? बाहरीवाद के बाद बोले वो वाला मामला। बाहरीवाद के बाद में तो भाई, ओमन तो बिहारी ल भी देत हे, यूपी वाले ल भी देत हे, वही ला कहा। है ना? तो हमला दोनों ला ही भगाना है ना। मतलब हम कोई बीजेपी के, अगर भाई वो मन छत्तीसगढ़ियावाद ला लेके चलतिस, संस्कृति ला यहाँ के ला बचा के चलतिस, तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के बनाए के जरूरत ही नहीं पड़तिस। काबर पड़तिस? ये तो छत्तीसगढ़ियावाद बर ही बनाए गए है ना, छत्तीसगढ़िया मन बर ही बनाए गए है। अगर ये दोनों पार्टी करतिस तो जरूरत ही नहीं पड़तिस। ये है। लास्ट संदेश का दूहू लोगन? लास्ट संदेश यही है कि सबो छत्तीसगढ़ के जम्मो मतदाता भाई, बहिनी, दीदी, महतारी मन ला, है ना, निवेदन है कि छत्तीसगढ़ियावाद ला बचाओ, संस्कृति ला बचाओ, बोली भाखा ला बचाओ, और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हर प्रत्याशी ला छड़ी छाप में वोट दो। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देखे हो कि धमतरी लोगन मन के का कहना है। कुछ लोगन मन कहात हे बीजेपी, कुछ लोगन मन कहात हे कांग्रेस, और अधिकतर लोगन मन कहात हे कि जोहार छत्तीसगढ़ पार्टी एक अच्छा विकल्प हो सकत हे। आप मन के में का राय है, मतलब कमेंट के माध्यम से बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एला ना एक पार्टी के रूप में।